सरिया से जयमाल वाली सरिया से धनुराज सरिया से कहिले खाके राउर किरिया कहिले खाके राउर किरिया डाली मरहबा फसरिया से हो जाए माल वाली सरिया से डाली मरहबा फसरिया से हो जाए माल वाली सरिया से कहिले खाके राउर किरिया कहिले खाके राउर किरिया डाली मरहबा फसरिया से हो जाए माल वाली सरिया से डाली मरहबा फसरिया से हो जाए माल वाली सरिया से वाली सरिया से धनुराज सरिया से जय माल वाली सरिया से जागल जागल रहिले पिया पिया हम पहिले बहाली बिंदिया के राजा ताना रोजे सहिले ताना रोजे सहिले ताना रोजे सहिले जागल जागल रहिले पिया पिया हम पहिले बहाली बिंदिया के राजा ताना रोजे सहिले धोके तू बरेल गाड़िया धोके तू बरेल गाड़िया ना तो मरहब फिकिरिया से हो जाए माल वाली सरिया से ना तो मरहब फसरिया से हो जाए माल वाली सरिया से कहिले खाके राउर किरिया कहिले खाके राउर किरिया सरिया से जय माल वाली सरिया से खन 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 कर चूड़ी हो रहे ल तू दूरी हो आबे लना घरे तू बाटे का मजबूरी हो बाटे का मजबूरी हो बाटे का मजबूरी हो खन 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 कर चूड़ी हो रहे ल तू दूरी हो आबे लना घरे तू बाटे का मजबूरी हो जो होता राहुल कुंदन नजरिया जो होता राहुल कुंदन नजरिया इसकी पहदन करिया से हो जाए माल वाली सरिया से न तो मरहब फसरिया से जय माल वाली सरिया से वाली सरिया से 93 048 83 007